तब सब लोग के नमस्कार बा हमरा तरफ से। और एगो हम प्रश्न करे जाते नहीं, जैसे कि पहले के ज़माना में सत्य रहे, सत्य पर सारा लोग चले, सारा दुनिया चले, सत्य के ओरा विजय होते, सत्य से सारा काम होखे, कोई भी लोग रहे तो सत्य पर रहे, और सत्य से सारा काम धाम के विश्वास सत्य पर रहे, सत्य के बड़ा बहुत मान्यता रहे। सत्य के जब तक चलो तब तक चलो, सत्य के बाद जब लोग के विश्वास टूटे लगल सत्य से, असत्य के लोग वैल्यू खत्म करे लगल, तब लागल ताला। जब ताला लागल तो निडर हो गई, ताला पर सालों के विश्वास हो गई, ताला कुंजी केहू लगा के कहीं चले आवेला, अब वही कुछ बा, ताला के विश्वास रहल बा। लेकिन ताला लोग तूर तार के ढूक ढाक जाला, जैसे कि ताला रहते हुए लोग कोई प्रकार के खोला वाला सामान रख ले बा। तो अब ताला से विश्वास हट गई बा लोग के, ताला कुंजी से जब विश्वास हटता है तो अब लोग कैमरा लगवाता, वो कैमरा पर विश्वास रख ले बा। कैमरा के विश्वास से बड़ा दुनिया चल रहा बा, सारा कैमरा से चलत है। कैमरा लगवा दो और कहीं रहो, कैमरा लगवाला से बहुत फायदा हो गया लोग, क्या कहीं से भी देखता सुनता, तो एबरा कैमरा का विश्वास चलता। यही देखे जी कैमरा लगल बा तो कैमरा में विश्वास बता, सारा काम कैमरा को ये देता, कैमरे के पीछे लोग लागल ही रहता। तो सत्य के बाद ताला लागल, ताला के बाद कैमरा लगल बा। अब जब कैमरवा जब खत्म होता तब धले का लगेला, एक खत्म बहुत रीजन होते सन, ये रीजन से सारा लोग अपन अपन काम करते ही बा। ओकरा बाद से एबरा के लोग अपन अपन मन विचार लगौले बा, कैमरा लगौले बा, कैमरा लगा के अपन अपन काम धाम करता। लेकिन कैमरा में इतना चीज बा कि कहीं के लोग को पकड़ लेता, कहीं के लोग को पकड़ लेता, लेकिन तलवा चबिया ना पकड़े, सत्य ना पकड़े, सत्य ना पकड़े। सत्य में घात भइल बा तो सट टूटल बा, तलो कुजी में घात भइल बा तो तला कुजी के विश्वास लोग टूट बा। लेकिन कैमरे में कुछ घात हो जाता, कैमरे में ही देखिए जो खाली कैमरा लगा बा तो सब कार्य हो जाता, वो में लोग चोरी कर लेता, कैमरे में चोरी हो जाता। कैमरे से ये भाई लोग पकड़ा जाता, कहीं के लोग रहता कौन काम कर रहा होता, कैमरा में जब कैद हो जाता तो वो पकड़ा जाता। जब कैमरा में कैद पकड़ाता तो ओकर बक्सा नहीं खो तो ओकर सजा होता, ओकर जौन भी उपचार होखे वाला होता निकल जाता। कैसे कैसे वो आ गए कांड कर दिले तो धरपकड़ ओकर होता। एवरा विश्वास चलल बा सब कैमरा पर, सारा लोग के कैमरा विश्वास बा, नज़र से देखता वही के मान्यता होता, और बिना नज़र के देखला के मान्यता नहीं के। चाहे केहू कपार पीट के आ जा कहीं कहता कि हमें के विश्वास न माने, विश्वास क्यों नहीं मानत। 5 गो गवाही को तो गवाही लेवा, गवाह कहाँ से जो हब, कहाँ से तू कहब, तो कैमरा कहाँ कहाँ लगवेब। हम ये पूछता नहीं कैमरा कहाँ कहाँ लगी, घर में लगी, दूरा लगी, खेत में लगी, कहाँ कहाँ लगी, कमरू तो एक जगह 2 जगह लगता। तो कैमरा लगावला से काम है बा, जहाँ मेन काम बा वही जो होता। हम अपन वीडियो ये रुकता ज़्यादा लम्बा हम ना बनाए,
कहाँ से कि पूरा एक्टिंग नहीं हमरा लगे अभी